दव पुतबारी होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन, और एन तनिकुना तिंगा बेद्दोन का एन निमन खल्ली अयंग लीला पुथिन बचता लक्कन। तो एन पहिला, दूसरा और तीसरा खंधान एन बचताचका रहचकन निमन, और जे लास्ट खंधा हिके नाख़ता खंधा, अदिन एन इन्ना निमन बचतोन, हाँ। तो एरा नाम ईरकत तीसरा खंधा गाटी एकासे अइय्या लीला रंगमंच नू एदका रहचा, हाँ। तो इन्ना नाम नाख़ता खंधान यानी कि चौथा खंधान एरोत, हाँ। एरा, परदा तिसगरई, एकसन मुनुस बिडरकस रहचस, मतलब परदा कुलरई रंगमंच नू, और आ दृश्यन ईदई एकइय्या मुनुस बिडरका रहचस। बड़ा मुस्किल नू बौड़ार नुम अड़मड़रदस मुनुस, अतरा इतरा बोंगदस दरा मन गुसन कादस, मल ख़क्खर की चींख़दस। मतलब कि इसन एन्दरा सुनुस गही पत्त नू बाचका रई, हाँ, मुनुस एकसन बिडरका रहचस, असन तंग भइयोस कोहा भइयोस कादस, अतरा इतरा एरदस, मल ख़क्खदस दरा एन्दर नन्दस, चींख़दस, चींख़ना यानी कि रोना, हाँ। बोंगदस यानी दौड़ते हुए इधर उधर वो अपने भाई को ढूंढने लगा, हाँ। सुनु, चोन्हन ती एंग्है बुचु बरा बबु रे, नीन एकसन केरकय एरा बबु, बरा, बरा रे बरा, एन निंगा गे तुम्बा नू अम्म ओन्दरकन रअदन अरा जोक मोख़ा गे बूट हूँ ओन्दरका रअदन, बरा भैया एन्देर गे एंगन छकाबआ लगदय, मतलब कि आस बआ लगदस का भैया नीन एकसन रअदय, मुनु नीन बरा, बरा, निंगन एन बेद्दा लगदन, निंगा गे एन तुम्बा नू अम्म ओन्दरका रअदन और जोक मोख़ा गे बूट यानी कि चना, हाँ, बूटन हूँ ओन्दरका रअदन। अन्ने आस बअदस और बअदस का एंगन एन्देर गे छकाबआ लगदय, नीन एंगन एन्देर गे मतलब एलगतआ लगदय, या तो फिर नीन एंग्है ती एन्देर बअना रअदय, नूखरआ लगदय, एन्ने बअर की छकाबअना यानी कि नूखरना। छकाबअना यानी नूखरना, नूखरना। नाम नूखुर नूखुर बेचदत मला ख़द्द परिया नू, अदिनुम इसन बाचका रई, हाँ। छकाबआ लगदय, एंग्है दिल्लन अम्बा एसआ, यानी कि मतलब एंग्है जे निंग्है प्रति जे असरा भरसा रई का नीन रअदय, एंग्है दिल्लन नीन सन्नी अम्बा नना, छोटे अम्बा नना, एंग्है जियन अम्बा एसआ, एन्ने इसन आस बआ लगदस, हाँ। अज्जु बेद्दस फिन चींख़ा हेलरदस, अरा ख़ोख़ा नू डंडी पाड़दस, अज्जु इज्जु बेद्दस, इधर उधर वो खोजता है, उसके बाद क्या करने लगता है, वो रोने लगता है, और रोने के बाद लोग क्या करता है, गीत गाने लगता है। तो आस हूँ ईस इसन, सुनुस जे रहचस आस डंडी पाड़ा हेलरस। अयो टुअर नंजा, बबा टुअर नंजा, भई टुअर अमके नना हो। अयो टुअर नंजा, बबा टुअर नंजा, भई टुअर अमके नना हो। भई टुअर ननोय अड्डा मला ख़क्खरओ, भई टुअर अमके नना हो। भई टुअर ननोय अड्डा मला ख़क्खरओ, भई टुअर अमके नना हो। नाम डंडी हूँ पाड़दत इदिन। तो नीम अख़आ लगदर का अयंग बंगर अगर टुअर नंजर चिच्चर, तो भैया बहिन नू नमन एन्देर टुअर टपर मल मन्ना रई, एक दूसरेन मल अम्बर नखरना रई, अदिन इसन डंडिन तहनी तिंका रई, हाँ। निपतय। एंग ती कोहा भैया, निंग ती एन खरा। मतलब कि नेपतय, इसन जे बाचका रई नेपतय, इदी गही अर्थ मंजा, इसन ई लाइन नू बा इदी गही अर्थ मनो एन्देर, मेर्ख़ा ती सड़ा मेंदरना, हाँ, अदिन इसन नेपतय बाचका रई, हाँ, एंग ती कोहा भैया, निंग ती एन खरा, यानी कि एन्देर मुनुस मेर्ख़ा मइते आस एन्देर बआ लगदस तंग भइयोसिन, एंग ती कोहा भैया, निंग ती एन खरा, गेच्छा बरचकन, अक्कु नीन एंगन एरा पोल्लोय भैया, ओन्द उल्ला नाम एड़ो भइत बबस गही अम्बका ती टुअर रहचकत, आस मेर्ख़ा मइते बआ लगदस। का भैया बबस गही अम्बका ती नाम टुअर मंजकत, नाम अक्कु मल भेंट मना अंगदत, एन अकय गेच्छा राजी चला बरचकन, अक्कुन नीन टुअर नंजकय, अक्कु नीन हूँ एंगन एन्देर नंजकय, टुअर नंजकय, बरा भैया, नीन हूँ एंग्है गुसन बरा, ई अड्डा निंगा अरा होरमा आलर गे रई। मतलब बरा भैया, नीन हूँ एंग्है गुसन बरा, आलर गे बंचकी रई। ईद एंग्है राजी, एन एका राजी नू रअदन, आस जे स्वर्ग राजी नू रअदस, आ राजी होरमा आलर गे बंचकी रई, अइय्या होरमर बरनर एन्ने मेर्ख़ा ती सड़ा मेंदरा, हाँ। ईद अकय सुखे राजी तली, इसन इवंदा सुखे गही राजी तली। ई मइय्याँ ती एन्देर सड़ा मेंदरा लगी का ईद अकय दव अड्डा रई, इय्या अकय सुखे रई, एन्ने बेसे कत्था मेना लगदी। सुनु, इदा एन्देर एन सपना तुंगुल एरा लगदन, का बबुर नीन एकसन रअदय, मतलब सुनुस बआलदस एन्ने लेखा सड़ा मेंदरा लगी, एन सपना तो मा एरा लगदन। तुंगुल एरा, तुंगुल लिखचका रई इसन, हाँ। तुंगुल यानी कि सपना मनी कुँड़ुख़ नू, हाँ। इदी गही अर्थ हिन्दी नू नाम सपना बअदत मला, सपना। सुनु, इदा एन सपना तुंगुल एरा लगदन का बबुर नीन एकसन रअदय, आ सपना एरा लगदस का एन एकसन रअदन। चाँड़े बरा हो, एन निंगन अम्म ओन्दरकन रअदन, एन निंगा गे एन्दरा अम्म ओन्दरका रअदन, अरा जोक बूट हूँ। एन्देर नीन एंगन एंगती खिसारका रअदय, आस एन्देर बआलदस बबुरे बरा, निंगा गे एन अम्म ओन्दरका रअदन, बूट ओन्दरका रअदन, नीन एंग्है ती खिसारका रअदय, रूसी रअदय का, जे नीन मल बरआ लगदय, इसन आस बआ लगदस, हाँ। नेपताय, मतलब कि मेर्ख़ा ती फिर सड़ा मेंदरी, हाँ, मला भैया, अक्कु गा निंगन पोल्लोन काला, निंग्है गुसन काला पोल्लोन। मला भैया, अक्कु गा निंग्है गुसन पोल्लोन काला। एन धर्मेस गुसन चइल बरचकन। मेर्ख़ा ती सड़ा एन्ने मेंदरा तंगड़िस गे, हाँ। मला भैया, अक्कु एन निंग्है गुसन काला पोल्लोन, एन निंग्है ती अकय गेच्छा, ढेर गेच्छा धर्मेस गुसन चइल बरचकन। आस तो नास मंजस केरस आस गही जे कुही, कुही यानी कि आत्मा मनी, हाँ। कुही यानी कि आत्मा। एंग्है आत्मा जे रई आद एन्देर धर्मेस गुसन चइल बरचा, एन्ने आस मइतले बआ लगदस, हाँ। सुनु अक्कु, मतलब, हाँ, सुनु अक्कु बुझरस, आस किच्चस केरस, आस गही मेदन एकअम टोड़ंग किंको मुक्खा हअन, अन्ने सोच आस गही मने नू बरई, खरा चींख़दस। मतलब, आस गे अक्कु बुझारआ लगी का आस अक्खस केरस का इंगड़िस नास मंजस केरस, किच्चस केरस, आसिन एन्देर इन्द्रिइम टोड़ंग किंको, टोड़ंग किंको यानी कि जंगली जानवर मनी, हाँ। टोड़ंग किंको मुक्खा हअन एन्ने आस घोखआ लगदस, हाँ। आस गही मने नू बरई, मतलब अन्ने घोख बरई और आस एन्देर चींख़दस। एन निंगन असरा, खरा चींख़दस, एन निंगन असरा रसे रसे बेहोश मंदस। एरा एरा खड़दकन, अक्कु एन पोल्लोन साहआ, आस एन्देर मने मनसा गही जिया नू घोखआ लगदस। और एन्देर रसे, मतलब आलर गही जे सोच बग्गे दिमाग नू बेसंभाड़ मनी, जब आलर गही जिया कया नू दुखे भरई काली मला तो आल एन्दरन सोचओर एन्दरन मला अदिन सोचनर और एन्देर बेहोश मन्नर कानर। तो अन्नेम हूँ ईस गने हूँ अन्नेम मंजा, आस घुखनुम घुखनुम बेहोश मंदस कादस और खड़ा एन निंगन बेद्दा बेद्दा खड़दकन बुचु बआ बआ आस एन्ने चींख़ा चींख़ा आस एन्देर बेहोश मंदस कादस। बपुरे सुनु, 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 रंगमंच नू मेर्ख़ा दूत मलता परी गही बरना। मतलब आस जब एका बारी बेहोश मना लगियस, आ बारी आस एन्देर सुनु, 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 मतलब तंगड़िस गही दिम नामे होआ होआ आस एन्देर तंग्है जियन हूँ टिड़चस चिच्चस, तंग्है जिया कयन हूँ आस एन्देर मुंजियस चिच्चस। मेर्ख़ा दूत यानी कि स्वर्ग गही परी, एन निमन मुन्धता क्लास नू तिंगका रहचकन, हाँ। और मेर्ख़ा दूत मलता, यानी कि मेर्ख़ा दूत स्वर्ग की परी बरई, हाँ। मेर्ख़ा बड़ंदा, एरा, मेर्ख़ा बड़ंदा सुनुस ओंघोन नुम खतरदस, रसे रसे बड़ंदा काली, कोहा भई हूँ तंग्है चुन्हा सन्नी भइयोस गही सोच फिकिर ती जियन एबसासस। मतलब कि मेर्ख़ा बड़ंदत बआ लगी का तंगड़िस गही सोच फिकिर और आस गही घोखना ती आस हूँ तंग्है जिया कयन एन्देर नंजस एबसाचस, मतलब कि जियान मंजस केरस, हाँ। इवंदा दुलार नना लगियस, इवंदा दुलार ती आर एड़ो भइयोर रआ लगियर, पहें एड़ो भइर गही खेअना ओन्टेम मंजा, मतलब मेर्ख़ा बड़ंदत बआ लगी का एड़ो भइयोर इवंदा लोला चन्हा ती रआ लगियर, मुन्दा एन्देर ननोर, आर एन्देर तंग्है भइयोस गही सोच फिकिर नू कोहास हूँ आस गही हूँ जिया एबसरा, आस गही हूँ जिया एन्देर मेर्ख़ा राजी चइल केरा। हाँ, दुयो झनर गही, एड़ो झनर गही दसा अन्नेम मंजा। इबड़र ई राजी नू खरा दुखे अरा सस्ती रहचा, मतलब ईर गही राजी, ईर गही जिनगी नू खरा दुखे अरा सस्ती, दुख तकलीफ बहुत ज्यादा था। इदिन एन्ने मेर्ख़ा बड़दत बआ लगी। हाँ, तंग्यो गही दुलार पुल्लर ख़क्खा, औंगेम इबड़ा ख़द्दर चाँड़ेम ई दुनिया ती ख़ेख़ेल ती बिदा मंजर। मतलब मेर्ख़ा बड़दत बआ लगी का अयंग गही जनम करम चिचका अयंग गही लोला चोन्हन आर मा ख़क्खियर और एन्देर ख़ेख़ेल राजी ती आर चाँड़ेम बिदा मंजर केरर, एन्ने इसन बाचका रई। हाँ, और ख़ेख़ेल ती चइल केरर। हाय, अगर तंग्यो गही चोन्हा ख़क्खा रहचर होले जोड़ा पड़की लेखा हलर बलर ई राजी नू कुद्दोर नुंगोर पहें। एन्देर मेर्ख़ा बड़दत बआ लगी का हाय, हरयो, अयंग गही लोला चोन्हन अगर आर ख़क्खा रअना होले, इवंदा दव तम्है जिनगिन खेपओर पहें जोड़ा पड़की लेखा, पड़की नीम अख़दर, पड़की ओन्टे ओड़ा गही नामे हिके, आद हलर बलर, इवंदा दव ढूरई, इवंदा दव अदी आद इथरई, अन्नेम ई ख़द्दर हूँ अगर अयंग गही लोला ख़क्खना होले, अकय दव ती उज्जोर बिज्जोर पहें तंग्है जिनगिन खेपओर पहें एन्ने एन्देर मेर्ख़ा बड़दत बई। हाँ, कुद्दोर पहें। एन ईसिन हूँ तंग्है सन्नी भैंस हेद्दे केचका मेदन अंड़सतअदन। मतलब कि मेर्ख़ा बड़दत अन्ने घुखी और ईसिन हूँ, मतलब सुनुसिन हूँ मुनुस गुसन, छोटे भइयोस गुसन मेर्ख़ा राजी अंड़सतअदन, यानी कि पहुँचा देते हैं, एन्ने आद बई। हाँ, रसे रसे खिंउची दरा ले हुई धीरे धीरे परदा मुचरई। एरा मेर्ख़ा बड़दा ख़द्दसिन, सुनुसिन, खिंउची, खिंउचना यानी कि पोटरअना, खिंउचर की आस एन्देर आद मेर्ख़ा बड़दत ले हुई मेर्ख़ा राजी। हाँ, तो ई लेखा लीला रंगमंच नू एदका रहचा। हाँ, परदा मुचरई काली यानी कि लीला इसानुम मुंजरा। तो एन घुखदन का नीम ई लीलन दव लेकन बुझुरकर हन, का खल्ली अयंग मुन्ध नू एकासे ख़द्द ख़र्रारिन उइया और फिर एकासे आद नन्ना लगिया और मुंजा नू एन्देर मंजा, अयंग गही, खल्ली अयंग गही घोख करनी इबड़ा दव ख़द्दर एकासे जियान मंजर केरर, अदिन नमा गे एन्देर घोखआ गे इंदरजीत उराँवस अम्बियस। एरा नमा गे ई लीला ती सीख होअना गही चाड़ रई, खासकर एन कुकोयरिन अरा मुक्करिन बआ बेद्दोन का तनी कुना होस बुद्धि नन्ना गही चाड़ रई का खल्ली अयंग, खल्ली अयंग मनर की हूँ आलर ख़द्द ख़र्रारिन एकासे पोसआ ओंगनर, अदिन इसन सिखरना गही चाड़ रई। हाँ, तो एन घोखदन का नीम ई अन्ने लीलन दव लेकन बुझुरकर हन। एन तनी कुना मेन्ता निमन तेंगा बेद्दोन कहे कि ईद डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी यूनिवर्सिटी गही जे रई, सेमेस्टर 4 CC9 नू जे पढ़ना रई, अइय्या तो खाली लीला बचअर की थोड़ी नलख मनो, अदिगही मेन्तन हूँ अख़ना मनो। तो इय्या निमा गे मेन्ता ई लेखा मेना ओंगी का खल्ली अयंग एकन्ने मनी अरा अदी गही घोख ख़द्द ख़र्रर परती एकासे मनी, अदिन दव लेकन टूड़ा एन्ने बेसे मेना ओंगी। हाँ, और नन्ना मेन्ता एन्देर मेना ओंगी का सुनु मुनुर एकासे तंग्है जिनगिन खेपचर और मुंजा नू आर संगे एन्देर मंजा, इदिन हूँ दवले टूड़ा एन्ने लेखा मेन्तन नमा गे ख़क्खरआ ओंगी। हाँ, तो एन घोखदन का नीम ई लीलन दव लेकन बुझुरकर हन। और एंग्है वीडियो निमा गे दव लग्गी होले लाइक, शेयर अरा सब्सक्राइब ननके। और एन बआ बेद्दोन मुंजा नू का इन्ना एन निमाय जे खल्ली अयंग लीलन बचतआ लक्कन ख़ने इन्ना अदिगही लास्ट मंजा। तो एन निम्है तिम मेना बेद्दन का नीम एका लीला का खीरी का डंडी का कत्थडंडीन नीम बचआ बेद्दर का उपन्यासन बचआ बेद्दर अदिन नीम कमेंट ननके होले एन निमन आ खीरी चाहे लीला नीम एन्दरन कमेंट ननोर अदिनुम एन बचतअना गही चिहुट ननोन। तो एन घोखदन, एन असरा एरदन निम्है ती का नीम कमेंट ननोर होले एन आ पुथिन निमन बचतअना गही चिहुट ननोन। हाँ, तो इन्ना गे इवंदिम। हाँ।